वेलकम बैक नाज़रीन प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं असां सां वीडियो लिंक ते मौजूदु आहिनि नफ़्सियाती बीमारियुनि जा माहिर डॉक्टर शाहनवाज़ दल हैदराबाद video link सां वीडियो लिंक ते आहिनि सर मुंहिंजो पहिरियों सुवालु इहो आहे खां त ॿारनि सां जेके जिनसी वाक़िया पेश अचनि था उन्हनि जा नफ़सियाती तौरु कहिड़ा सबब आहिनि छा इंटरनेट जो आम हुजण बि इन शइ जो सबब थी सघे थो गैर इख़लाक़ी मवाद ताईं जेका रसाई आहे आसानी सां थी सघे थी उहो बि इहो थी सघे थो बुनियादी तौर ते जेके तव्हांजो सुवालु आहे इहो ॾाढो बकतायतो आहे त जेके ॿारनि सां जिनसी वाकिया पेश अचनि पिया हिन जा कहिड़ा नफ़्सियाती सबबु आहिनि हाणे इन में ॿ शयूं थियूं थियनि हिकिड़ो इहो त जेको विक्ट्रम आहे जे जंहिं जंहिं जंहिंजे मथां इहा ज़्याती थिए थी, थी, थी। उन मथां कहिड़ा नफ़्सियाती असरु थींदा थी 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 उन्हनि ते पोइ ॻाल्हाईंदासीं पर जेके पहिरीं सुवाल जो जेको पहिरियों अनुसरु आहे उहो इहो आहे त जेके माण्हू कनि था उन्हनि जे अंदरि को नफ़्सियाती आरज़ु हूंदो आहे या का अहिड़ी शइ हूंदी आहे

असांखे ख़बर خبر थी त تو बि कंहिं दौर में कंहिं न कंहिं जाती जो سبب बणियो आहे उहो जज़्बाती जाती हुजे या जिनसी जाती हुजे या जिस्मानी जाती हुजे या जेको आहे न सो उन्हनि जे घरनि जे ब्रोकिन होम हुजनि यानी की माउ पीउ जे अंदरि डायवोर्स थियलु हुजे या उन जे एंटी सोशल पर्सनैलिटी डिसॉर्डर हुजे या बडरलाइन पर्सनल डिसॉर्डर हुजे या बायप्लोर हुजे ऐं अहम जुज़ु जेको हुन में आहे उहो आहे त उहो न कंहिं न जो आदि हूंदो आहे या का न का शख़्सियत जो बिगाड़ हूंदो आहे जेको उनखे कंहिं न कंहिं के तरीक़े सां जिनसी ॾाढाई तरफ़ वठी थो वञे ऐं उहो घटि उमिरि जे ॿारनि सां सर ॿियो मुंहिंजो तव्हांखां इहो सुवालु हूंदो त आम तासुरु इहो आहे त जेको रेपिस्ट हूंदो या जेको जवाबदारु आहे उन माज़ी में अहिड़े क़िस्म जो को वाक़ियो पेश आयो हुजे या पाण उहो इन शे जो शिकार थियो हुजे जंहिं जी फ्रस्ट्रेशन आहे उहो हिन रीति कढींदो आहे त इहो साबितु दुरुस्त आहे या न इहो मूं पहिरीं ज़िक्र कयो त जिन माण्हुनि सां सेक्शुअल अब्यूज़ थियलु हूंदो आहे या फिज़िकल अब्यूज़ या इमोशनल अब्यूज़ जंहिंखे असां जिनसी ॾाढा या जेको आहे सो जज़्बाती ॾाढा या जेको आहे न सो फिज़िकल जिस्मानी ॾाढाई यानी की मारदाड़ उन्हनि जे अंदरि इहे रुझान तमामु घणा हूंदा आहिनि छो त नफ़्सियात चवे थी त जिन माण्हुनि सां नंढे हूंदे जिंसी ॾाढाई थींदी आहे उहे माण्हू वॾा थी एंटी सोशल पर्सनैलिटी डेवलप कंदा आहिनि या बॉडर पर्सनैलिटी डेवलप कंदा आहिनि

पुराणी ख़्वाहिश आहे उहा जेका दॿिजी वई उनखे जेको आहे तस्कीन मिले थी हीउ जेको कुझु थिए थो इहो नफ़्सियाती तस्कीन आहे इन्हनि जे अंदरि बीमारी हूंदी आहे इहे मरीज़ आहिनि इन्हनि खे मरीज़ करे ॾिठो वञे बिल्कुलु सही अच्छा डॉक्टर साहिबु मां तव्हांखां थोरो ॼाणणु चाहींदुमि जेकॾहिं कंहिं ॿार सां इहो अहिड़ो वाकियो थिए थो जिनसी तशदु जो वाक़ियो पेश अचे थो उन सां ज्यादिती थिए थी त उन हिकिड़ो ट्रामा में उहो ॿारु हले थो वञे ॿार सां गॾु सॼी फैमिली जेका आहे उहा उन ट्रामा जो शिकार थिए थी त उन ट्रामा मां निकिरण जे लाइ वालदेन जो छा किरदारु हुजे मुआशिरे जो छा किरदारु हुजे छाकाणि त जेकॾहिं कंहिं बि माण्हू सां को वाक़ियो थिए थो त पोइ असांजो मुआशिरो एॾो ज़ालिमु आहे जो उहे माण्हू जेके आहिनि उहे पाण खे सोसाइटी में बिल्कुलु आइसोलेट कनि था त आउं ॼाण चाहींदुमि ऐं मां चाहींदुमि असांजे नाज़रीन बि छाकाणि तव्हां माहिर नफ़्सियात आहियो ऐं मायरी नफ़्सियाती माण्हू खे जेको आहे हिकिड़े ड्रामा मां कढी सघंदो आहे तमामु क़्यामत खेज़ असरु पवनि था उहो ॿार सॼी ज़िंदगी उन करब में उन तकलीफ़ में उन ॾुख में उन इंज में उन दर्द में गुज़ारे थो छो त उन सां पंज छह शयूं सलाड़िजी वञनि थियूं हिकिड़ो त मुआशिरो उन सां जेको आहे सो मतभेद वारो रवैयो अख़्तियार करे थो उनखे जेको आहे न सो ॾाढे अजीब पुछां वारी नज़र सां ॾिसे थो उनखां पोइ फैमिली जे अंदरु फैमिली जे ॿियनि मिटनि माइटनि जे अंदरु उनजी जेका सो इज़त नफ़्स मजबूर थी थिए ऐं उहो हिकिड़ो नफ़्सियाती मरीज़ थो थी वञे ऐं उहो इन ट्रामा मां जंहिंखे असां ट्रामा चवंदा आहियूं जंहिंखे असां अज़ियत चवंदा आहियूं इन मां सॼी उमिरि नथो निकिरी सघे पोइ जेकॾहिं उनखे सही तरीक़े सां गाइड नथो कयो वञे उनजी काउंसलिंग नथी कई वञे उनजी रहिनुमाई नथी कई वञे त उहो अॻियां हली वरी पाण जेको आहे न सो इन वाक्य कंदड़ वारनि में शुमारु थी थो वञे जीअं मूं पहिरीं ज़िकिर कयो त उहो बॉडर लाइन पर्सनैलिटी में डेवलप थी थी वञे हुनजे अंदरु या जेको आहे सो एंटी सोशल एलमेट डेवलप था थी वञनि ईअं ई سماج वरी समाज लाइ हानिकार साबित थो थिए असांखे तव्हांखे जीअं मीडिया हिननि समूरनि शयुनि تمام तमामु घणो हाइलाइट पियो करे ऐं जेके असांजा साइकेटिस्ट दोस्त आहिनि उहे बि इन्हनि शयुनि खे तमामु घणो हाइलाइट पिया कनि त जेके इहे मां फ़र्श था चवंदो आहियां ऐं चवंदो आहियां त जिन जिनसी ज्याती थी थिए उन्हनि जे एंजल्स ऑन फायर माना जेके असांजा ॿार आहिनि ग़ैर महफ़ूज़ आहिनि जेके असांजा नंढा मासूम गुल ग़ैर महफ़ूज़

तव्हां वालदेन जे लाइ हिकिड़ो मैसेज ॾींदो त वालदेन पंहिंजे ॿारनि सां वालदेन फ्रैंडली वालदेन जेकॾहिं उन सां शेयर कनि था त ॿार बि अहिड़े क़िस्म जे करे ॿारनि सां था त उहे पंहिंजे पेरेंट्स सां उहे ज़िकिर कंदा आहिनि आमतौर ते ईअं पेरेंट्स जेके उहे इलाही सख़्तु उन सख़्ती जे करे ॿार जेके को वाक़ियो बि पेश अचे थो का उन्हनि सां ज़्याती थी या को ज़ुल्म थिए थो त पेरेंट्स सां उनजो ज़िक्र न त आउं ॼाण चाहींदुमि ऐं असांजा नाज़रीन बि इहो ॼाणणु चाहींदा त जेकॾहिं ख़ुदा न ख़ासि त को ॿारु छाकाणि त ॿार खे त असां मैसेज कोन्ह था ॾेई सघूं पेरेंट्स जेको आहे इनमें छा किरदारु हुजणु घुरिजे ॾिसो हींअर असांजे स्कूलनि में मुख़्तलिफ़ फॉरम्स ते मुख़्तलिफ़ मीडिया चैनल्स ते इन शइ जो ज़िक्र हले पियो त गुड टच ऐं बैड टच हाणे वालदेन खे जॾहिं इन शइ जी आगाही हुजणु खपे त असांजो ॿारु छा अकेलो वहणु शुरू कयो अथसि छा असांजो ॿारु शर्माइणु शुरू कयो अथसि

उनखां पोइ स्कूल परफॉर्मेंस उन ॿार जी ख़राबु थींदी उन ॿार खे नाइट मेय थींदा जो जेके सो निंड में डरावना ख़्वाबु ईंदा डपु वारा ख़ौ भवाइ ताईं ख़ौफ़नाक ख्वाबु ईंदा जिनि जे करे उहो निंड मां उथी वेंदो ऐं माना मक़सदु इहो आहे त उन्हनि आइडेंटिफिकेशन या सुञाणप उन वालदेन खे ई करणी पवंदी जॾहिं ॾिसनि त असांजे चेंज थी वई आहे उनजे अंदरु मुख़्तलिफ़ तब्दीलियूं अची वियूं आहिनि त फौरन उन ॿार जे लाइ उन ॿार कम्युनिकेशन कनि उन ॿार जी पहिरीं पाण गाइड लाइन कनि जेकॾहिं उहो उन्हनि वटि ओपन नथो थिए उन्हनि जे अॻियां इज़हार नथो करे त पोइ उनखे कंहिं साइकेटिस्ट वटि वठी वञनि या तिबे माहिर तिबे नफ़्सियात जेके नफ़्सियातदान चवंदा उन वटि वठी वञनि त उन वटि अचण खां पोइ हिकिड़ो माहौल चेंज थींदो उन ॿार जे अंदरु मुस्तक़िल ख़ौफ़ हूंदो बेचैनी हूंदी घबराहट हूंदी पंहिंजो पाण खे लिकाईंदो पंहिंजो पाण ऐं पंहिंजो केअर न कंदो सेल्फ केयर घटिजी वेंदसि ऐं रिजैक्शन मिलियो वेंदो पर लापरवाही कंदो स्कूल परफॉर्मेंस घटिजी वेंदसि घर जे मामूलात में उहो विछड़ंदो कोनि ऐं उहो ॿारु कॉर्नर थींदो वेंदो अकेलो थींदो वेंदो हेकल वैकल थींदो वेंदो ऐं उन ॿार जे अंदरु चिड़ बि ईंदी उन ॿार जे अंदरु गुसो बि ईंदो बेसबु गुसो कंदो ऐं इन्हनि समूरनि अलामतनि खे जेकॾहिं नज़र में रखिजे त उन ॿार जे अंदरु जॾहिं उनजी वेंटीलेशन कराई वेंदी या उनजो उगाछर आयो या उन डिस्कस कयो या उन सां इज़ार कयो वेंदो आहे त उहो छो कम्युनिकेशन उन्हनि ॿार खे बहितर तरीक़े सां अंदर जूं ॻाल्हियूं ॿाहिरि कढाए सघिजे थो पोइ उहो साइकेटिस्ट करे या उहो वालदेन करे या उहो टीचर करे छो त हिते त असांजे समाज में ज़ुल्म इहो आहे जो असांजो टीचर बि मुख़्तलिफ़ वाकिया मिलिया आहिनि जेके टीचर्स बि हिननि मामलनि में इंवॉल्व आहिनि जेके तव्हांजी असांजी नज़र मां गुज़रिया आहिनि सॼी दुनिया जी नज़र मां गुज़रिया आहिनि त भरवसो कजे त कंहिं ते कजे त सॻो माउ ऐं पीउ अॻियां अचनि सॼो भाउ ऐं भेण अॻियां अचनि पंहिंजे नंढनि भाइरनि जी निगादाश्त कनि उन्हनि जे अंदरु जेकॾहिं का ग़ैरमूली तबदीली महिसूसु कनि था त उन महिल ई उन्हनि जो तदारक कनि उन्हनि सां मिलनि उन्हनि खे जेको आहे उन सां कचहरी कनि उनखे वेंटीलेट करण जी कोशिशि कनि उनखे उन जे अंदरि मां ॻाल्हियूं ॿाहिरि कढण जी कोशिशि कनि त जीअं असां सही तरीक़े सां सही वक़्त ते तुस्त तरीक़े सां ॿाहिरि निकिरूं ऐं उन ॿार जे मुस्तक़बिल खे बर्बादु थियण खां बचायूं ऐं उहो ॿार हिकिड़ी सुठी ज़िंदगी गुज़ारे सघे थो जेकॾहिं अर्ली इंटरवेंशन कजे शुरूआती तौर ते उनजे अंदरु मुदाख़लत कजे उन जी बीमारी हुजे छो त जंहिंजी जिनसी जंहिं सां जिनसी ॾाढा ई थींदी आहे उहे ॿार जल्दी कंहिं न कंहिं के नफ़्सियाती वारे जो शिकार थी वेंदा आहिनि उहे डिप्रेशन हुजे बायपोलर हुजे या ॿिए जेके बीमारियूं उन्हनि में थी वेंदा आहिनि उन महिल उन्हनि खे तव्हांजी ऐं असांजी मदद जी ज़रूरत हूंदी आहे ख़ासि करे साइकेटिस्ट हज़रात जी या उनजे वालदेन जी जेके उन सां वधीक क़रीब तरीन हूंदा आहिनि ऐं उहो उन्हनि सां आहिस्ते आहिस्ते खुलंदो उनखे थोरो बार बार पुछियो वेंदो ऐं उनखे यकीन ध्यानु कराई वेंदी ॿीहर यकीन ध्यानी कराई वेंदी त बाबा को मसिलो कोन्हे तूं पंहिंजा इशूज़ डिस्कस कर बाबा तव्हां हीअं कयो रिपीटेड थॉ त जेके सुवाल उन सां उनजे अंदरु तमामु अची सघे थी ऐं उहो बिगाड़ कंहिं वॾी नफ़्सियाती बीमारी खां बची सघे थो चवंदा असां चवंदा आहियूं त अर्ली इंटरवेंशन थींदी थी, ओतिरो ॿार जे अंदरु वधीक फ़ाइदो रसंदो इन असांजे समाज जे लाइ हिकिड़ो कारामद शैरी साबित थींदो छो त असांखे समाज जी अॾावत करणी आहे समाज जी अॾावत जी पहिरीं सिर ॿारु हूंदो आहे उहो जॾहिं वॾो थींदो आहे त समाज जी ओसर कंदो आहे समाज जे अंदरु पंहिंजो किरदारु अदा कंदो आहे उहो जेतिरो ॿारु हाकारी हुन तरबियत थींदी उन ॿार जी हाकारी मदद थींदी उन ॿार जी जेका आहे न सो जेका परवरिश हाकारी थींदी त उहो ॿारु समाज जे अंदरु हिकिड़ो हाकारी रवैयो खणी उभरंदो वधंदो ऐं तरक़ी कंदो ठीकु आहे शाहनवाज़ साहबी वॾी महिरबानी टाइम ॾिनो असां हिते जीअं सर चयो त असांखे एज़ अ माशरे जे तौर ते हिकु सोसाइटी जे तौर ते पंहिंजे ॿार खे जेको आहे इन सभु शयुनि मां कढण पेरेंट्स जेके आहिनि उहे तौर ते अॻिते अचनि जी ख़ासि तौर ते अचनि एजुकेट कनि पंहिंजे ॿारनि खे ऐं अगरि का शइ थी आहे त उन्हनि बिहेवियर मां उन शइ खे एक्ज़ामिन कनि Uh, मुंहिंजे uh, घर uh, में जेका डॉक्टर साहिब सां ॻाल्हि थी फर असांजी त उन मां सम्झंदुसि त वॾे में वॾो साइकाटिस्ट पेरेंट्स ई आहिनि बिल्कुलु ऐं पेरेंट्स ई जेको आहे सो इन शइ खे ऑब्ज़र्व करे सघनि था छाकाणि त ॿार जी जेका फितर फितरत जेका चेंज थिए थी उन में बिहेवियर में चेंजिस अचनि थियूं त उहो ॿार ई उनखे ऑब्ज़र्व करे सघे थो अच्छा ॿी ॻाल्हि जेका मां व्यूअर सां शेयर कयूं त असां वटि जेके बि अॼु ताईं तौर पाकिस्तान में

उहो ऑब्ज़र्व कनि त उहो कहिड़नि माण्हू सां वञे थो किथे वञे थो ऐं ख़ासि तौर ते असां वटि अॼुकल्ह जीअं ॿारनि में बि इहो थियो आहे त ॿारनि खे असां छॾे ॾींदा आहियूं

तव्हां सां गॾु हिते मौजूदु हूंदासीं